हाँ माँ। आ भाई, या सवेरे सवेरे झोली ठा के कित हांडण लग रहा है? अरे माँ, वो अल्ट्रासाउंड करवा के आया हूँ। अल्ट्रासाउंड? हाँ। क्या हो गया तेरे? मेरा नहीं है। तो? वो तो इसका करवा के ले आया। इसका? हाँ। क्या नाम का करा के ले आया? इसका क्या हो गया इसको? सारी बात मेरे ते पूछे के? ना, तेरे तै कोनी बूझूं। ठीक सै, वो जा, ना क्या रे, पाणी भर के खड़ा अपने। ले, ठा के झोला चाल पड़े, डॉक्टर के जावां सां। हाँ, तेरा क्या हो गया? यो अल्ट्रासाउंड करवा के बेबे? वो तीसरा महीना माँ। तीसरा महीना? चल, वा बात तो ठीक सै। नू बता, इसका रुपये के लगा के आई अल्ट्रासाउंड के? 400 रुपये। 400 रुपये? 400 रुपये रूखां के लागे हैं? वो डॉक्टर के पूजे जाके 400 रुपया ने। रसोई में देख, 5 किलो घी ल्या के रख्या, किस खातर है? थारे खातर ल्या के रख्या होगा। अर 400 रुपया में फल फ्रूट ल्यावा रे, किमे जूस पीवा रे, देखे तेरे भी लाग रे, तेरे बालक के लाग रे इसके। अर पक्का चटर पटर खा के आई सै किमे के बाजार में। वो देख आडे टेढ़े, वो रेंगते से नू चाल्या करे, आडे, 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 चटनी में डबो डबो के खावां सैं, सत्यानाशी हो, के स्वाद लागे था हमें वे। जा भीतर जाके काम कर ले किमे, अड़ै पड़ जा के देख खटोली में। आजकल आळियां देख लियो, काम कै हाथ लगा के राजी कोन्या। अरे एक म्हारा टेम था, अरे हम सवेरे 4 बजे उठ के दूध धार का काम करके, गोबर गुहाली करके देखे, नू भरोटे ठाठे ल्यान्दे सर के ऊपर, अर चालदी चालदी के बालक हो जांदे, अर कदे हमने अस्पताल जाके नहीं देख्या। अर ये तीसरा दिन बोल्या, आज भी अस्पताल जावां अर आज भी अस्पताल जावां। अर देखिए आजकल ये के खां सैं वे आडे टेढ़े, चटनी में डबो डबो के, डबो डबो के खां सैं, क्यूकर आच्छे लागें सैं इन्हें। गुलाबो, एक बात तो सै, देखे जद राकेश पेट में था, हाय, राकेश का पापा तै लेके जांदा रेहड़ी पे, और देखे ताती ताती जलेबी क्यूकर खुआ के ल्याया करता। वो दिन तो याद ही आवे सै। हाय गुलाबो, बहू सुणै तो ना सै किते। नू कह देगी, देख माँ तो जलेबी की स्वाद लेवे सै, याद आवे सै, और मन्ने खाण पर रोके सै। चल, दाल कर लो तू सा। के यो, के करूँ मैं इसका? ये आशा वर्कर देगी थी। आशा वर्कर देगी थी? हाँ। तो फिर माँ ने दिखा। माँ का थमने बेरा कोनी, उस दिन क्या हुआ था, अल्ट्रासाउंड करवाने गए थे उस दिन। हाँ। और आज तो क्या हो गया? अरे। क्या हो गया था? ना, उल्टी लागी थी बस। हाँ, हाँ, डॉक्टर बुलाऊं के? ना, डॉक्टर की जरूरत कोनी। मेरे खातर जामण दे दो। जामण? हाँ। एक बार माँ तै पूछ ल्यां कदे से जा। मैं तो माँ बनने वाली हूँ। चल ठीक सै, तो मैं ले आऊँ फिर। ले दिए पक्का, ना दियो भी थारी तरह राड़ू होगा। मैं राड़ू दिखूं तने? मैं तो मजाक करूँ थी। हाँ, तो मैं भी सीरियस कोनी था। ठीक सै? ठीक है। ले आऊँ सूं, तू आराम कर। देख, आजकल के बालकां को नहीं बेरा क्या बात का। इसा टेम में भजन सत्संग सुनना चाहिए। बुलाऊं सूं ज्योति ने। ए ज्योति, ए बेटी, मुंडी ठा के मेरे धोरै। उरै बैठ मेरे धोरै। देख बेटी, मेरी बात ध्यान तै सुन। इसा टेम में भजन सत्संग सुनना चाहिए, ठीक? भजन सत्संग सुणांगे तो अच्छे विचार दिमाग में आओगे और बालक अपना अच्छे विचार आला पैदा होगा। समझे मेरी बात ने? आपां गावांगे भजन और ध्यान लगाइए, वो बालक का दिमाग के ऊपर असर जाओगा उस बात का। चल आपां भजन गावां बैठ के, सासू बहू ताली बजाइए। ठीक सै माँ। कौन सा सुनाऊं? देख, म्हारा टेम में तो बेबे वो गाया करदे, राम और लक्ष्मण दशरथ के बेटे, दोनों बन खंड जाए, री कोए राम मिले भगवान। ए बोले गैल गैल। ए बेबे, राम राम। ए बेबे मार दी, ये चल लिया मस। राकेश की बहू सै के? ए आजा बेबे, आजा। आ गई बेबे। आ जा, बैठ जा। टिक्का लागेगा आज तेरे। आए, क्यां का टिक्का? बेबे, गर्भवती महिला सै, पेट में बालक सै, टिक्का लागेगा टीटी का। टीटी? हाँ, धनुषबा कोनी हो। अच्छा, धनुषबा। हाँ, टेटनस का टीका होया करे सै यो। ठीक सै। थम मेरे पाछे तै के कार्रवाई कर रहे हो बेबे यो? के मैं कार्रवाई कोनी करती। जाण्या, यो इनके बच्चे के लिए और इनके लिए बताबा लाभदायक सै। बालक भी ठीक रहेगा और या भी ठीक रहेगी। आए बेबे, हाँ। मन्ने तो बालक जामे थे, कदे कोनी अस्पताल में जाके देख्या और कदे कोनी गोली खाई। अर आजकल आले तो टिक्के, के सौदा सै यो? बेबे, वो जमाना और था, उस बात ने भूल जा। जाण्या, पहला दूध दही का खाणा था, मोटा खाणा था, कितै दही होया करती, कितै अलूणी घी होया करते, बाजरे की रोटी होया करती। देख कितना मत खाणा पीणा था, के शुद्ध था। तो बेबे, इब के मन्ने के में कमी छोड़ राखी सै इन खातर, दो-दो डंगर बांध राखे। ये बता बात, इसी तो ये खाण आली सै, और इसी बता खुआण आली सै बेबे। जाणे, ये तो इसका टीटी का टीका लागेगा, इसने अस्पताल में भेज दे। हैं, और इसने आयरन फोलिक की गोली दी जाएंगी। के बोल रहा है? आयरन की गोली दी जाएंगी, खून बधण की। अच्छा, खून बधण की। हाँ। जाए, तू के न्यू सोचे है कि मैं समझ में कोनी आंदी, पढ़ी लिखी कोनी मैं, पांचवी पास हूँ जमा। होगी बेबे तू पांचवी पास, ठीक सै, बहुत अच्छी बात, पांचवी पास तो है। लेकिन तन्ने ट्रेनिंग तो कोनी ले राखी जो हमने ले राखी सै। ए बेबे, ट्रेनिंग आड़े ओड़ भरोटा ल्याया करदी सर के ऊपर है। वो तो अपना गृहस्थी का सौदा सै। इनकी बता बात है, आयरन फोलिक की गोली देई बच्चे के लिए, बच्चे की ग्रोथ बढ़ेगी, शारीरिक मानसिक विकास होगा। जाण्या, उसका टीका लगा बेबे, और गोली दी जाएंगी। बेबे, मैं बताऊं, मानसिक विकास क्यूकर होगा? हाँ। दूध पिया करे। हाँ, दूध भी दिया करे। घी खाया करे और जूस पिया करे। हाँ, ये भी बात तेरी सोणी सै। खाट में तो उठा कोन्या, पड़ी रह सी। ना, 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 घूमना भी चाहिए, फिर हांडना भी चाहिए, फिरना चाहिए। ए, गोली के कर देगी अगली? ये भी अपनी जगह पर ठीक सै, गोली अपनी जगह पर ठीक सै, और सारी चीज अपनी जगह पर ठीक सै। ओ, ले ठीक है। हाँ, तो इसका टीका लगेगा बेबे। माँ, बढ़िया रहा कर ये टिक्के। हाँ। ओ रहने दे हेडमास्टर है। बहू ने ना धमकावे बेबे। ए बेबे, धमकांदी कोनी, खा के तो राजी कोन्या। वो देख के कमी सै मेरे घर में, क्यां चीज की कमी कोनी। कमी कोनी तेरे घर में क्यां की भी। लेकिन या सरकार जो सहायता दे सै ना, बता बात है, कोई पैसा कोनी लागता थारा, किमे कोनी लागे, फ्री मत सेवा सै, सरकार फ्री सेवा दे सै। हैं, अर के नाम सै, बहू ने 3-4 बजे इसके चेकअप होंगे, 3-4 बजे जाना पड़ेगा अस्पताल में, अपना गांव में अस्पताल सै, दूर कोनी जाना कित्ते भी। अस्पतालां ने भर दो जाके ने, उनके पूछ दियो रुपये। किमे कोन देना, फ्री सेवा करे सै सरकार। फ्री सेवा करे सै सरकार। फ्री देवे सै सब किमे। गर्भ तै लेकर ने अर बच्चा होण ताई सारा सौदा फ्री सै। बेबे, जे ढंग तै खावैं ना, ढंग तै घर का काम करें, तो किमे कोनी हाल लागे इनके, ठीक सै? ना, ना, हाल होल किमे कोनी बता, सारा काम ठीक सै बेबे, वो बातां ने छोड़ दे, वो जमाना गया। अच्छा बेबे, मैं चालूं सूं घर ने, और बेबे तेरी बहू के टीके लगवा देंगे। चाल बेबे, मन्ने कितने टिक्के लगवाने, चाल तू। अच्छा मैडम, चाय बना दूं? ना बेटा, बस, बस, चाय मैं बता, मैं तो पी के आई थी घर तै, कोई बात कोनी, मैं चालूं सूं। तेरी चाची ने घणा ए काम सै। हाँ। चाह। ठीक सै, अच्छा बेबे। घणा ए काम सै इसने। राम राम बेबे। चाची, चाय बना दूं? यो तेरी बनू उरे बैठी रहेगी रोज चाय पीण खातर। दूध पी लिया कर ने, सांपर का मुंह वाली। दूध कोन पिया जा, चाय बना दूं? लगा ली इस लाड़ी नू को कत्ती के। जा काम कर ले, खड़ी होकर नहीं। अब पड़ी है ना खटोली में, कदे जाके खर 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 करे। खराटे भी तो बुड्ढे मारा सा, या सब पे लड़ सी जमा। हे राम राय। अच्छा दिमाग खराब कर गई एक अस्पताल वाली ने, जी खा लिया मेरा, अस्पताल हो गया, के हो गया? खा तक राजी कोन्या, खाओ तो सब किमे हो जाए बढ़िया। ए बेटी, चिंता ना करे, हो जाएगा सब ठीक। मैं दाई ने बुलाऊं। और राकेश भी बाहर खड़्या है। बस हौसला रख। हौसला रख बेटी, मैं नहीं तेरे गैल, हैं? मैं बोलूं राकेश ने। राकेश! आऊं मैं, बस 1 मिनट, आई बेटी, आई, आई, आई। राकेश। हाँ। बेटा, एक काम कर, तावला जा और दाई ने ले बुला के। दाई ने? हाँ। वहीं पे है। अरे तावला आइए दाई ने लेके ने। हे बाबा, किमे गलती सलती तो ना रहेगी मेरे पे। हे मालिक, हे मेरी माता रानी, ठीक ठाक हो जा बालक, अर बहू मेरी ठीक ठाक रहे। पोता हो चाहे पोती हो भाई, ठीक ठाक रहने चाहिए। मैं तो सौ बार धरती चुका बाबा, ठीक ठाक हो जा बालक बस। हाँ, के रहा? ठीक रहा, हो जाएगा। मैं रही। और अमन, कई देर हो गई सब्र करते ने। ठीक सै, मैं लेके जाऊँ अस्पताल में। अरे दाई न्यू कहण लग रही, हो जाएगा, ठीक रहेगा सब किमे। मैं अस्पताल में लेके जाऊंगा। ना। वो मान भी लिया करे किसे की बात है। के मानूं मैं? मान लिया। थारी मान मान के इतनी देर होगी। उरे हो जाएगा। अच्छा। ठीक है, कहण लग रही, उरे हो जाएगा। अरे, किमे गड़बड़ होगी तो रे। हो जाएगा, माँ, मैं कौन हूँ? किमे कोनी हो। कोनी मानने ये, कोनी मानने किसे की। ना मानो तो दुखी पाऊंगी। छोटा बड़ा की मानो तो समझ में आवे तो बात किमे। ये नंबर था 108। अस्पताल में फोन करेंगे। अर दाई बैठी घर में। रुक जा भाई, चुप हो जा थोड़ी देर। हेलो। डॉक्टर आ गई। डॉक्टर जी, बालक तो ठीक ठाक हो गया होगा ने? बालक? के बात है? अरे मेरी बहू तो ठीक होगी। बहू? बहू के बारे में कभी सोचा? टाइम पे टीके लगवाने हैं, अस्पताल में रजिस्ट्रेशन करवाना है, अल्ट्रासाउंड करवाना है, उसको खाने पीने में उसके लिए ध्यान रखना है। आशा वर्कर है आपके गांव में? है डॉक्टर जी। आती है वो? हाँ, आई थी वा। फिर आई थी तो आपने क्यों नहीं सोचा? समय पर रजिस्ट्रेशन करवाने की नहीं सोचा आपने, अल्ट्रासाउंड करवाने की नहीं सोचा। शुरू में 3 महीने से पहले हम फोलिक एसिड देते हैं, जिससे बच्चे का दिमाग बनता है ना, वो 3 महीने खानी बहुत जरूरी होती है। डॉक्टर जी, मेरी गलती मारी गई थी, मन्ने टिक्के को लगवाए मेरी बहू के। जो कुछ भी होया है, यो सब मेरे कारण होया है यो। मेरा पोता भी मेरे पर गया। बस, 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 रो मत, हिम्मत से काम ले। हिम्मत से काम ले, शुगर आई है तो आपके बेटे का और आपकी बहू का। ये समय पर टीके लगवाते रहे, आपका भी डर था और बच्चा भी बचाना जरूरी था इन्होंने। आई समझ में? अगर आपके दबाव में ये रहते ना, आज आपका बच्चा भी नहीं बचता और आपकी बहू भी नहीं बचती। शुक्र है इन्होंने ये उसको दोनों चीजों को बचा लिया। और आप जैसी महिला है ना, ये समाज में सारी हो जाए तो समाज का उत्थान नहीं होता। मतलब मेरा ठीक है। बहू और मेरा पोता ठीक है? अब ठीक है। अब आपकी आंखें खुल गई क्या? डॉक्टर जी, मेरी आंख खुल गई, कच्ची बड़ी आंख खुल गई। समाज में ये महिलाएं, मतलब बदलाव लाना चाहिए ऐसी महिलाओं को। डॉक्टर जी, आपने मेरी आंख खोल दी। हाँ। मैं न्यू सोचा करती, मेरे तै स्याणी कोई भी कोनी। हैं? ना, ऐसा स्याणपत किस काम का? जैसे पढ़ी लिखी औरतें लेके आते हो आप, पढ़ी लिखी बहुएं लेके आते हो, उसके अकॉर्डिंग आप ढल्या करो ना। पहले वाले रूढ़िवाद विचार नहीं रखते। एक बात और है डॉक्टर साहब। हाँ जी। ये म्हारी बात तो मानो कोनी। एक बार आप बता दो के के करना चाहिए, आगे भी मेरा बैठ जाए ना। बता दो ना आगे के के करना चाहिए। ठीक है बेटा, तू ठीक है? आप पूछ लो, एक बता ठीक है, बच्चा आपका ठीक है, बहू आपकी ठीक है, ठीक है। उसको सिर्फ 6 महीने तक तो माँ का दूध पिलाना है, ठीक है? ठीक है डॉक्टर जी। दूध पिलाने के बाद उसको ऐसे थपकी देनी है और समय पर सारे टीके लगवाने हैं। ठीक है डॉक्टर जी, ज्यूकर कहेगी न्यू करूँ सारे काम। 1.5 महीने बाद पेंटा का पहला टीका लगेगा, जो उसको आठ बीमारियों से बचाएगा। 1.5 महीने बाद? 1.5 महीने बाद। ठीक है बेटा, ध्यान रखिए। उसके बाद 2.5 महीने बाद। अच्छा। फिर 3.5 महीने बाद ये पेंटा के तीन टीके लगते हैं बच्चे को। अच्छा। आईपीवी का भी टीका लगता है, पीसीवी की डोज दी जाती है, सारे टीके हैं। आशा आपको घर आके सारी समझा के जाएगी। ठीक है। और आनाकानी नहीं करनी उसमें। जब भी आपके पास फोन आए, आशा बुलाने आए, तुरंत आप सब सेंटर पे पहुंच जाना और टीकाकरण करवाना। डॉक्टर जी, यह मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। अरे, इब आगे मन्नै पकड़े कान, मैं जिंदगी में इसी गलती नहीं करूँ कदे भी। ऐसी गलती आगे मत करना। हाँ। अपने बच्चे के समय बेटा रे, तू समझ लिए सारे? मैं तो समझ रहा हूँ। ठीक सै ना? और हर बार पास में 500 रहे, फिर कोनी मेरा इतना ध्यान रहे रे। एक बात और ध्यान रखना, हाँ। बच्चे का जो टीके का कार्ड बना हुआ ना, हाँ। वो साथ जरूर लेके जाना। ठीक है डॉक्टर जी। ठीक है, हाँ। उस पे एंट्री करवाना, और वो कल ना बच्चा जब स्कूल जाएगा ना, तब, हाँ, भी उसके काम आएगा। अच्छा। और जन्म प्रमाण पत्र है बच्चे का, वो जरूर ओरिजिनल लेके वो अपने पास रखना, जब बच्चे का एडमिशन होगा तब भी उसके काम आएगा। अच्छा। इतनी सारी बातें सरकार समझा रही, फिर भी नहीं आप समझ रहे। डॉक्टर जी, समझ गई मैं। समझ गए ना? सारी समझ गई मैं। हाँ, बस आगे भूल मत करना। हाँ बेटा। अगर समझ गए ना, हाँ, तो और चाची ताई है ना, इन सब ने समझा दो। ठीक है जी, मेरे तो अक्कल लग गई और म्हारी डॉक्टर साहब ने मेरा अक्कल लगा दी। और थामी भी आप बात देख रहे हो और सुन रहे हो कि भाई जिस तरह मेरा अक्कल लग गई ना और जिस तरह मेरी सोच थी ना, या छोटी सोच, थामी इसी सोच ना राखियो। अगर या सोच रखोगे ना तो बसता परिवार उजड़ जाएगा। अपनी सोच ना बदलियो और टेमा टेमी अपनी बहुआं का भी दिन चढ़ते ही टिक्के लगवाइयो, जिस तरह डॉक्टर साहब ने कही है, बालक होने से पहले और बच्चा होने के बाद टेमा टेमी टिक्के लगवाइयो, ताकि हमने को नुकसान नहीं उठाना पड़े। भाई, आगे है ना, बालक अपाहिज भी कोनी होगा, हाँ। अगर टाइम पर टिक्के लगवाए जा तो। हाँ। स्वस्थ परिवार, सुखी परिवार। और ठीक है, मैं मिलूं जच्चा बच्चा तै जाके नीब, ठीक है? हाँ, चल, चल, हाँ, चल। आ जा।